अदी मुझे करे सिर्फ एक चक्कर हली जन्नत के मिनथ कर जसर ॾेखार हुजे जन्नत के मिनथ करे मुझी जुती जन्नत के थी मिनथा क्यास छो मुझी दुश्मन थी आई मां तुझी दुश्मन आया तॾहिं त मुझो घर आबाद थियण नथी दी हिन उम्र में तू शादी कंदे अरे अदा खुदाए तरसी कर पाले पंहिंजो पेट भी नथो सके पियो वरी हुन डायण के पाली दो बाद जी गालिन के छद अदी तू मुखे हिन वक्त बुधा त मुझो चवण वठी थी या न तोखे बुधाए मना था मां इने दूती दे कान विंदस मां इने दे अदी मुझे करे खैरा जसर दे खैर होजे अता मां तो जेसर मोई बेजार आया हाने तू जे करे वनी मां हुन के मिनथू कया मेड़ियो क्या मां खां कोन पुजई मामा अरे मामा वाच प्रेरण मुखे मामो न चांदो कर मामा मैं तो तेरी चंगाई वेचास हाँ मामा मुए ढोलू बिनन सोचो है त असा वनी तुंजो रिश्तो करे अचो अमा तुंजे मुंह में मक्खन आई मेरे मुंह च तुंजे मुंह में गुड़ मामा गुड़ आप खाऊं ही कौन पोइ वनी धूड़ पा खैरा जसर दे खैर होजे तहां मां महे जे चवण में अचे थाप न कजो अदी तू चवण नथी वठी त न वठ पर घट में बारन के त न रोक न मामा तू परेशान न थी मैं सुबह दा सवेल वंजते तेरा रिश्ता करा सा भाई माई वदी को छोड़ चुप कर दे वने ने बई टंगू मैं तेरा रिश्ता करे आसा वडड़ो थी वियो आ वनी है भी उते थाप करे त बिया भी थाप कने रिश्ता करे आसा पटको अचे तो जेसर ते पियो बात का ना तवा जो शक कह मथा वने तो सर मूसा खान मऊ मथा करी मामलो न कराइंदो पर एफआईआर में त मज्जू हालार ऐं उन जे बिन गार्डन जा नाला ऐं मज्जू त अलग आहे सर कुछ दी हक में मजू जो पी मुकाबले में मारे वियो ऐं उन जो लाश हलार खान वसूल कियो चइबो त मज्जू थोड़ा लाइण चाहे थो मुखां त वधीक हितां जे माण्हुनि खे तव्हां था सुञाणो मूंखे सिर्फ़ु एतिरो ॿुधायो त हितां जे कहिड़नि माण्हुनि में सच्चाई आहे सर सच्चाई त सिर्फ़ दिलार खान में आहे ऐं उहो ई माण्हू सचो आहे बाक़ी सभु मतिलबु परस्तान पंहिंजे मुफ़ाद ख़ातिर कुझु बि करे सघनि था हाणे उन्हनि खे उहो कुझु करणो पवंदो जंहिंजी असांखे कानून इजाज़त ॾींदो ये हथियार मुझे बतो सिधा छो छा दिलावर खान तुझो हाकिम खान सा वास्तो नाहे हाँ वास्तो आहे पर उन जे डोहन में शरीक मां त न डोहन में शरीक न जॾहिं हाकिम खान जे मथां मुश्किलातूं अचनि थियूं त तूं हुनजो साथ ॾीं थो दिलावर खान पोइ कीअं थो चईं त मां हुननि जे ॾोहनि में शरीक न आहियां हा मां हुननि जे ॾोहनि में शामिल हुजां या न तूं पंहिंजे मक़सद जी ॻाल्हि कर कन खोले ॿुधी छॾ दिलावर खान मूंखे छोकिरी घुर्जे छोकिरी छोकिरीअ सां
तो जो कड़ो रिश्तो आ जॾहिं हुन सां मुंहिंजो को बि रिश्तो नाहे त पोइ तुंहिंजो हुन सां कहिड़ो रिश्तो आहे? हा, इहो ॿुधाइण मां तोखे लाज़मी नथो सम्झां। पोइ तैयार थी वे, रहिस दिलावर खान तैयार थी वे तमाम जल्द। असां तुंहिंजी हवेलीअ मां बस खाना खामोश। हवेलीअ में टपण त परे जी ॻाल्हि रही। मां हुन शख़्स जी ज़बान कटे छॾींदुसि जेको सरेआम हवेलीअ जो ज़िक्र बि कंदो। हिन वक़्तु मां तव्हां सां छेड़े करण जे मूड में न आहियो, पर तव्हांखे सिर्फ़ इहो ॿुधाइण आयो आहियां त जेकॾहिं तव्हां इज़त सां छोकिरी मुंहिंजे हवाले कयो था त ठीकु आहे, न त खान पाणे छोकिरी खे उतां कीअं कढी वेंदो इहो तव्हांखे मां पाण ॿुधाइण आयो आहियां। हा, इंतज़ार रहंदो आहे मूंखे। ॾिसां त कीअं थो तूं अचे। आखिरी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। जे मुंहिंजे ॻोठ जे हथुनि जे अंदरि टपे त 4 माण्हू साण वती अचिजांइ जेके तुंहिंजे जनाज़े खे कुल हेॾण लाइ कमु ईंदा। जनाज़ो कंहिंजो निकिरंदो ऐं लाश कंहिंजा किरंदा, इहो मुंहिंजे अचण खां पोइ ई ख़बर पवंदी रहिस दिलावर खान, पोइ। सोनी, मां तुझी भलाईअ में आहियां। सोनी सदको रे सियाणी, तुंहिंजी भलाई खां त मां ईअं ई चङी आहियां। पोइ सिधी ॻाल्हि छो नथी करे त तूं दिलावर खान सां लाऊं लहण जे चक्कर में आहीं? हा ठीकु आहे, सिधी ॻाल्हि इहा ई आहे त पोइ छोरी जे ईअं सोचो थी त मां छा कंदी आहियां? हा ॿुधाए रे सियाणी, छा कंदी आहियां? ॻिचीअ में टोड़ो विझी दर दर पिनाईंदी मैं दर दर। उहो वक़्तु वियो रे सियाणी, उहो वक़्तु वियो जॾहिं तूं माण्हुनि खे पिनाईंदी हुईं। हाणे तुंहिंजे पिनाइण जो वक़्तु अची वियो अथई। सोनी, आस्ते आस्ते रे सियाणी, किथे इहो काकड़ो न किरी पवई। तुझो हाणे बिलो करणो ई पवंदो। सोनी सदको रे सियाणी, तूं त पंहिंजी पूरी कोशिश करे चुकी आहीं, न जी चोटीअ जो ज़ोर बि लॻाए चुकी आहीं। सोनी, तूं त अञा मूंखे सुञातो ई न आहे। मूंखां वधीक तोखे ॿियो केरु सुञाणे? एतिरो सुञाणे बि सही, पोइ बि मुंहिंजे अॻियां एतिरियूं ॼाणियूं। सोनी सदको रे सियाणी, तो जेके मूंसां कम कया आहिनि न, दिलि त चए थी घटि ओड़ी मारे छॾियां। तूं त अञा शुक्र कर जो तुंहिंजे अॻियां मां ॻाढ़ी थी वञा, घुटाण थी जाए। छोरी ॾींहों ॾींहों होश मां निकिरंदी थी वञे। हाणे हिन जो बिलो करणो पवंदो। दिलावर खे हिकु बार राज़ी करे वरी जन्नत खे हिन हवेली में आणणो पवंदो ऐं जन्नत जे हथां हिन छोरीअ खे हवेलीअ मां बेस्तो करे कढाइणो पवंदो। मूं ड्राइवर खे चई छॾियो आहे सुभाणे कुझु औरतूं पाण सां साण वठी मुंहिंजी कुंवार खे वनवार विहारे थी जाए। न मूंसां न, इहो पाप मां न कंदसि। जेकॾहिं इज़त सां वेंदीअ त मां बि तुंहिंजी इज़त कंदुसि, न त ॿी सूरत में ज़बरदस्ती तोखे ओॾां मोकिलींदुसि। मूंसां खां न,
हाणे तुंहिंजी मुंहुं मथां हिक बि न हलंदी। छो पई पंहिंजे मौत खे दावत ॾी? मारे छॾ, भली मूंखे मारे छॾ, पर मां कोन वेंदसि। वेंदा त तुंहिंजा वॾा बि सही। मूंसां जेके मरी विया आहिनि उन्हनि जा नाला खणी। बस हाणे बस, तुझे कन ते ॻाल्हि विहारे छॾियमि। जेकॾहिं सुभाणे तूं न वई त पोइ तूं हिन हवेली खां ॿाहिरि हूंदे ऐं हमेशह हमेशह लाइ ॿाहिरि हूंदे। रमू, मां समझा त ही असांखे इतलाउ ग़लत मिलियो आहे। ठीक था चो बाबा साईं, उही त नज़र ही कोन था अचनि। ख़ैर हल, असां क़िस्मत साथ थी ॾे। मां बि ॾिसां थो त क़िस्मत हिन सां केतिरो साथ थी ॾे। बाबा साईं, जंहिं ॾींहुं में मौत हूंदसि उन ॾींहुं तव्हांजे साम्हूं ज़रूरु अची वेंदो। जंहिंखे असां पंहिंजो भाउ सम्झी पाण सां मिलायोसीं, उहो ई असांजी पुठीअ में छुरोणी हलियो वियो। अफ़सोस, उहो बि हिक छोकिरीअ जे करे। मथे मां चवां थो मथे उथी ओसी ताईं हलंदा रहंदासीं जेसि ताईं तुंहिंजे टंगुनि जो पाणी नथो सुके। हाणे तोखे आराम सां विहण न ॾींदुसि। मां चवां थो उथ मथे। कुझु खणी त आराम करण ॾेसि। न नाज़ा न, जेकॾहिं तूं आराम थी करीं त मूंखे सॼी राति जाॻणो थो पवे। हाणे तोसां अहिड़ो त हशर करणो आहे, अहिड़ो त तोसां हशर करणो आहे जीअं राति जो सुम्ही त सॼी राति पासो बि न वराए। उथ मथे, उथ मथे हलण जी कर त ॿियो न टमटम वारो कारतूस। मां तो चवां हल अॻे थी। अञा त मैं नंढड़ा आहियां जॾहिं मैं वॾा थीसां, पिछे त मैं तेना शादी करे सां, पिछे त मैं तेना शादी करे सां। अञा त मैं नंढड़ा आहियां वध मैं जॾहिं वॾा थीसां, पिछे त वॾा थीसां शादी करे सां। कहिड़ा कलाम रखिया थी? अरे अम्मा वॾी, तूं बि मेकू मारी ऐं दिलावर खान त माण्हू बि मेकू मारनि ऐं इहो अदा मोलू मैला भिरा सुगल इहो बि त मेकू मारे। ताल बुदा मावदी बस मेरा हिसाब कर, बस मैं ठुप न रहा था रमट डंडी जा दे में को बस वेंदे पे अमावदी मोकलानी कान का बस हिसाब कर, बस जल्दी कर। कौन रासुई था? ढोलू, ओ ढोलू, एडी कावड़ चंगी न होंदी तई। असली तू खिल पे गलांदी आई न, कोह पे छुड़ेंदी आई, कोह पे छुड़ेंदी आई। तेदे करे तो रोज रोज पोड़ी ना बया झूठा सांदा प्या हकला खांदे हूं। बस हाणे बस बंद कर पांजे बात खे।
मांडूल जेॾो थई वात रुगो थो पियो इहो ॼाड़ी हणे। बस अमा वडी मेरा हिसाब कर, बस जल्दी कर, देर न थी वे, मता सज न ला वने, लादी निकल वसी। हा हा कयां थी हिसाब। हिसाब तो कर। आप जे हिसाब कर न करें थी पया क्या? हिसाब कर। कैरा जे सर ॾेखार हुजे हिते वेही खटन जूं वाडणियूं न ट्रोड़। वञ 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 वञी ॿ टे हमरा हथ करे अचो। अमा वडी हमरा दिलावर ते कोप कने कोनी पे आंदे। तू वञ वञ तू ॿ टे हमरा वठी अचो। मां हली उते पाण थी बीहां पई। ओ ॾिसां त इहो दिलावर कीअं थो मुंहिंजे माण्हुनि खे तड़े कढे। न अमा वडी न न मेरे को मरना कोनी को। बस हाणे तोखे चयमि त माण्हू वठी ईंदे या न? हाँ अमा वडी ठीक है, कोशिश करें था पिया। ऊ भी ढोलू राज कुरोलू पर के कुन के कुछ में रोल आंदा। माण्हू न अचनि न त तूं भी हेॾे नोच जाए नोच हेॾे। रुगा ये धड़के, रुगा रोज रोज ये धड़के, मेरी कमजोरी दी ते को खबर है ना। निभागा जहमल ॾिसो तहमल उबताराग। बहादुर खान तव्हां अजायो पे तकलीफ़ कई, असां पंहिंजो कम कयूं पिया। साहब मूंखे पंहिंजे हमराह जा कातिल सलाखुनि पोयां नज़र कोन पिया अचनि। इन लाइ मजबूरन मूंखे हित पंध करणो पियो। हिन वक़्तु हलार खान शहर ई छॾे वियो आहे। उन जा ॿिया हमराह आज़ाद घुमंदा पिया वतन। हलार खान जो ख़ासि माण्हू हकीम त लाकब में बंद आहे, पर अञा कुझु ख़ासि माण्हू ॿाहिरि वतन पिया। असुल मुख्त हलार आहे। जॾहिं हुनखे लाकब में बंदि कयोसीं न त पाणे सभु अची पेश पवंदा। मूंखे बि उन ॾींहं जो इंतज़ारु आहे साहब। ॾोहारी केॾी बि ताक़त रखंदा हुजनि, पर हुनखे बख़्श कोन कंदुसि मां, तव्हां यकीन कयो। वरी छो उदास वेठो आहे मजू? बस इहो ई ॾुख आहे त तव्हांजे बाबा जो कातिल मजूअ जी गोलीअ खां भॼी वियो मजूअ जी गोलीअ खां। बची वियो त काॾे वेंदो? नेट त रुख चढ़ंदो। अमीना हल त सूमर सां मिली अचूं। खैर में अमीना सूमर बयार ॾिठो, कमु हुयो त रोज़ अचनि पिया, कमु निकितो त मुंहुं ई न कयो। यार असांजे करे हुनजो पीउ बि मारिजी वियो आहे। पोइ भली हल इन सूबेदार खे ज़िंदा न आहे छॾिणो, छो त मां त ॿियो नालो मजू आहे। मजू ॾिसां त इहो सूबेदार मूंखां खलाणीअ थो बचे। अचो अमीना। साईं हेॾा मुंहिंजो कमु ॾिसो कमु। हे फसल ई असुल ॿियो लहंदो आहे। ख़ुदा कूड़ न आहे, असुल बूटी मुंहिंजी ॿी। हाँ मोर कम त नज़र अचे पियो। मां त तोखे कारो कांव सम्झंदुसि, पर न, तूं वाकई मोर आहे। मोर रे सर वाकई कमाईंदड़ आहे, तॾहिं त चवंदो आहे मुंहिंजी बूटी ॿी। जॾहिं का ग़लती कयईं न ऐं रेस जा हथ लॻसि न, पोइ ख़बर पवंदसि त बूटी कहिड़ी अथसि। रेस मुंहिंजो इम्तिहान वठी चुको आहे, तव्हां घणा शाणा न थियो। नजीब हिन जो वाकई मां इम्तिहान वरितो आहे। पको आहे पको। हला रे भजड़ दे घोड़े असा को पे तो सा बच दो, शायद तो सा खबर कानी का डांदे ते ढोलू राज कुरोलू
तू तांकड़े बाग दी मूलियो शौंकू रुगा हिकड़ा दफा में को हथ आवे न एड़ा सबक सिखे सांस जो याद करे सी ओधर ते खबरां खत्म टीड़ियूं मोनू एक बिए भेरे हथ आयो न त यार में विजी बोट खणियल ना तू सो बि यम यम करे भला सालू तुझा भाग शी मरे न ड्रब न चरे जे चरे न तो उफट मरे अब्बा अॼु ईंदा न वनवा में विहाण लाइ अम्मा पुरुष करे बात साफ करे छॾ जेकॾहिं न उन्हनि खे ख़बर पइजी वई न त अब्बा तूं परेशान न थी का बि उन्हनि खे ख़बर न पवंदी अब्बा तूं पंहिंजी धीअ दादली खे कोन सुञाणी छा अम्मा तोखे कीअं न सुञाणिया उहे परेशान न थी शी मरे भी ना ड्रब न चरे जे चरे न उफट मरे महमूद बाबा का सलाह दे दिलावर खान तव्हां कंहिंजी बि सलाह जा मोहताज न आहियो तव्हां त ॿियनि खे सलाहूं ॾियो था पोइ तव्हांखे सलाह जी कहिड़ी ज़रूरत आहे बाबा महमूद हर माण्हू अकले कुल त न हूंदो आहे पर जेको माण्हू जिते भटकी वञे उते सलाह वठणु तमामु ज़रूरी आहे पोइ हुकुम कयो ख़ैरां खे कहिड़े तरीक़े सां राज़ी करे ज़मीन मों हथ कढाइजे तव्हां इजाज़त ॾियो त हिकु ई ॾींहं में न महमूद न मां खे मजबूर ऐं लाचार औरतुनि जे मथां यार ज़ुल्म करणु नथो चाहियां पोइ इहा खेरा निकिरण वारी न आहे छॾियोसि त पोइ वेठी रहे महमूद मां त छॾे ॾियां पर जॾहिं हाकिम ख़ान अस्पताल मां ठीकु थी आयो न त उहो कोन छॾींदुनि ऐं मां नथो चाहियां त हाकिम ख़ान हुननि जे मथां को ज़ुल्म करे मां इन माईअ ख़ैरां सां ॻाल्हाए ॾिसां पर लॻे कोन थो त इहा ज़मीन छॾींदी जेकॾहिं तव्हां हुनखे पैसा ॾेई हितां राज़ी कयोसि वञण लाइ त पोइ थी सघे थो त हितां हली वञे हा बाबा इहा ॻाल्हि दिलि सां लॻी आहे हाणे तव्हां न ख़ैरां सां मां पाण ई ॻाल्हाईंदुसि ॾिसूं त केतिरे ते राज़ी थी थिए इहा माई ख़ैरां वात वॾो खोलींदी अड़े बाबा जेतिरी हैसियत अथसि उहो त ॾींदासीं बाक़ी ॼाणे को वात वॾो खोलियईं त पोइ तरीक़ा खोड़ कोशिशि करे ॾिसो जेकॾहिं न मञनि त हथ कढे छॾियो अहिड़नि औरतुनि खे हाकिम ख़ान ख़ूब ॼाणे थो ऐं पोइ तव्हां बि हाकिम ख़ान जे ठीकु थियण जो इंतज़ारु करियो चए सच थो पोइ त ईअं ई करिणो पवंदो